सगळा भाइयां ने राम राम, घणी खमा। चैनल ने सब्सक्राइब, लाइक कर दिया करो और कमेंट भी कर दिया करो। अब वो जैसल धाड़वी को आगे को भाग है जिको थाने सुणाऊं। MP3 है, सुणजो, सगळा लाइक करजो, शेयर करजो और कमेंट भी करजो। घणी घणी खमा। और वो आगे को भाग और सुणो प्रेम। बोलो बाबा रामसा पीर महाराज की जय हो। राम गरीब नवाज है और को जोर नहीं, गजराज पे आन पड़्यो भर रे। जिन सूंड उठाई के राम रट्यो, सुण लीनी टेर सियावर रे। गरुड़ को आसण छोड़ दियो, बिन काढ़ लियो अपणो कर रे। जिनके धणी गोपाल रिछपाल, बलभद्र उनको क्या डर रे। तो कई जेठल राजा सारसिद्ध की नगरी कानी जावे, दोफारी रो टाइम कहवे पर दो चार पणियारियां पाणी लेवण रे वास्ते आयोड़ी तो बाने देख और कई कहवे। अबे पड़े तावड़ री धूप बेनड़ियो, पड़े तावड़ री धूप रे, प्यासे ने पाणी, प्यासे ने पाणी पावो नी बेनड़ियो ये। हे जी, ओ जी, ए जी। अबे थोड़ो मीठो बोल भाई, हंस कर मीठो बोल रे, दुनिया में, दुनिया में, दुनिया में रे थोड़ो जीवणो भाईड़ा वो। दुनिया में थोड़ो जीवणो भाईड़ा वो। ए जी, ओ जी, ओ जी। द्वारकानाथ की जय हो। पड़े तावड़ री धूप बेनड़ियो, पड़े तावड़ री धूप, थोड़ो पाणी पावो। पणियारियां देख र विचार करियो कि आदमी तो तीसो है, लेकिन वो तो चारूं मेरूं नुगरो है। क्यों बा सारसदी री नगरी ही, बठे हगळो ठा पड़तो। जेसळ बोले, चारूं मेरूं सुगरो हूं, लेकिन थोड़ो पाणी पाई दो, होठां रे ऊपर कटाई आयगी, क्यों पियां मरण लागूं काठो। बोले, बीरा, अठे पाणी नहीं मिले, आ राजा सारसदी री नगरी है। के तो? के म्हांके गांव रे मांयने एक खेती बाई नाम करके खुमारी है, आएगी ने कियो रात बासो वा ई दिया करे। पणियारियां विचार करियो, बीके दो मोटा गिंडक पाल्योड़ा है, नुगरे आदमी ने देखता ही धड़चा करे। और जे बांऊं बच जावे तो दो ही सामे सींगाली गायां है, बे छोड़े कोनी। तो जैसल बठे ऊं रवाना होयो, आगे गयो तो कुम्हारी रे घर ने छोड़ इणले पाड़े दो चार घर छोड़ एक डोकरी चूतरी रे ऊपर बैठी। हळेक बोले, डोकरी माई, थोड़ो पाणी पावे नी। डोकरी देख र बोली, आदमी नुगरो। अरे बोले, तू नुगरो आदमी अठे कठे? जैसळ बोलियो, रे बेटो, हगळां ने ठा पड़े क्यों तो। विचार करियो के इयां पार पड़े कोनी। जेब रे मांयने हाथ घालियो, होने री मोहरां निकाली और डोकरी रे आगे। डोकरी बोले, बीरा, म्हारो तो स्वभाव ही एड़ो है, आजा बेगो मांयने। धपार पाणी पा दियो। के बोल, और कांई जोईजे? के मने दो रोटी न दो पूळा जोईजे। के दो रोटी दे दी, दो पूळा दे दिया और कुम्हारी रे घरे आगे गियो। अबे गिंड आया जणा आपको बे रोटियां नाख दी, बाने बिलम लगा दिया और गायां आई जणा पूळा नाख दिया। और कुम्हारी रे घरे आगे जार हेलो देवे। कांई केवे देखो, अब तू ही धर्म की बहन, कुम्हारी तू ही धर्म की बहन, मैं चाल्यो आयो ये दूर सूं बीरो थारो हे जी। हे जी। अब थोड़ो मीठो रे बोल भाई रे, हंस कर मीठो बोले नी धरती पर रे दुनिया में रे, दुनिया में थोड़ो ये जीवणो भाईड़ा रे। दुनिया में थोड़ो जीवणो भाईड़ा हो, ए जी, ओ जी, ओ जी। द्वारकानाथ की जय हो। अरे तू ही धर्म की बेन कुम्हारी, तू ही धर्म की बेन। इतीक बात सुणी जी कुम्हारी ने विचार करियो के ओ बीरो कठूं आयो आज। आडो खोल और देखियो, आगे जैसळ ऊभो। बोली रे तू नुगरो आदमी अठे कठे आयो? जैसळ विचार करियो रे डोकरी रो डोरो अठे काम। वे ही मोहरां निकाली जेब रे मांयनूं और कुम्हारी रे आगे। कुम्हारी देख र विचार करियो के दो चार मोहरां हूं तो कांई हुवे। इरे कने कांई ठा कती की अगली मोहरां है। बोले बीरा, इयां नहीं लेऊं। के तो? पेली थारे हाथ रे डोरो बांधूं, धर्म भाई बणाऊं और पछे। जैसळ बोले, वाए बाई, कियो कूद कूद बाने ने भलाई कियो। अब जैसळ रे हाथ रे डोरो बांध दियो, धर्म भाई बणा लियो और मांयने ले जार छान रे मांयने माचो ढाळ परीन बिठा दियो। ठंडे पाणी की मटकी सिराणे भर मेल दी। बोले, बीरा और कीं जोईजे तो मने खे दीजे। घंटे आधे घंटे सूतो रियो, रीझो नहीं। हौळेक बोले, बाई। के हाँ। थारे गांव रे मांयने एक तोलादे नाम करके राणी है। कुम्हारी देख न बोले, बीरा हाँ, थारो मुंडो बीरो नाव मती लीजे ना। जैसळ बोले, बाई नाव लिए नस आगी वे कीं? कियो नस कोनी कियो, सगळा ही हो जावांला कियो। ए मने तो थोड़ी देखणी है, केड़ी है। तो कियो अठे बीज थावर रो समूह लाग्या करे और वा ई राणी घर घर फिर न आखा दिया करे। अब एक दो दिन बीता, अरे वो दिन आवे तो राणी तोलादे घर घर फिर न आखा। अब कुमार कुमारी रा आखा दे दिया, पाछी पीर होबा ने लागी, ला दे मैं भाई ने जगाणूं। भूलगी, बी टेम रे मांयने जैसल ने नींद आयोड़ी। तो कांई देखो जैसल ने जगावे और कांई बात बणे। अबे सूतो वे तो रे जाग बीरा तू, सूतो वे तो जाग रे, थारे आंगण ऊभी, आई आंगण ऊभी गोरड़ी निरखे तो रे, आई आंगण ऊभी गोरड़ी निरखे तो रे। हे जी, ओ जी, हे जी। अबे पेली देती जगाय बेन म्हारी, पेली देती जगाय, नींदड़ली धोखो, नींदड़ली धोखो दे दियो जैसल ने ये, नींदड़ली धोखो दे दियो जैसल ने। ए जी, ओ जी, ओ जी। अब होईगा गजब अन्याय बेन म्हारी, होईगा गजब अन्याय। मैं मुंडो कोनी, मैं मुंडो कोनी देखियो राणी को ए, मैं मुंडो कोनी देखियो राणी को ए। ओ जी, ओ जी, ए जी। द्वारकानाथ की जय हो। के भई सूतो वे तो जाग बीरा तू, सूतो वे तो जाग। अरे आंगणी ऊभी गोरड़ी निरखे तो। जैसल बोले, अरे पेली देती जगाई बेन म्हारी, पेली देती जगाई। ओ नींदड़ली धोखो दे दियो जैसल ने। होईगा गजब अन्याय बेन म्हारी, होईगा गजब अन्याय। अरे मैं मुंडो नी देखियो राणी को। कुमारी बोले, बीरा अब कांई है, वो दिन तो गयो। के तो अबे जावां कियां? अबे तो कियो जमू लागी उण दिन ही कियो जा सके, नहीं तो नहीं जा सके। अब इस थावर रो दिन आयो। जैसल बोले, अब जमे में जावां कियां? बोले, बीरा तने भगवा भेष करना पड़ी। जैसल बोले, भगवा तो पिराई दीजे, लेकिन ये दाढ़ी मूछां तो यां ही राखूंला, यूं पछे धाड़वी नहीं लागूं कियो। अब मोटो सारो चोळो पेरा दियो, मोटी मणियां की माळा हाथ रे मांयने, दंड कमंडल ऑटोमेटिक फेंकड़ बणा दियो। अब जावे कियां? अगर दरवाजे हूर जावे तो ठा पड़ जावे कि नुगरो आदमी है। तो उण ठोड़ गायां रे वास्ते घास जाया करतो गाडा रे मांयने। जैसल विचार करियो रे, आ गाडा रे मांयने लुक परा न पछे चल्या जावां तो ठीक रेवे। अब ई घास रे गाडे रे मांयने बड़गो और जिण ठोड़ जमू लागो उण ठोड़ आपको चल्यो गयो। अब रात रा 12-1 बजे रो टेम, वे दोनों घोड़ियां बंध्योड़ी, जकी गुरु महाराज बणाई। जैसल विचार करियो कि आ घोड़ियां रो जाबतो पेली कर द्यां ठीक रवे। बा घोड़ियां ने नुगरे आदमी री बास आई जको तूड़ा परी ने हिरणाट करती घूमे। गुरु महाराज विचार करियो, आज ये घोड़ियां इयां क्यां क्यां भागे, कांई बात है? कोई नुगरो आदमी अठे सत्संग रे मांयने आयो लागे कियो। बोले, चारूं मेरी निंग करो। अब चारूं मेरी देख लिया, जैसळ विचार करियो रे ठा पड़गो जको घास के नीचे बड़गो और दोनों हाथ पसार लिया और आपको लांबो होईगो। तो जी टेम रे मांयने घोड़ियां ने बांधी तो उण ठोड़ आपका दोनों हाथां रे मांयने खूंटा रोप दिया जैसळ रे। अबे हालीजे चालीजे तो आथ कोनी, उण ठोड़ ही पड़ियो। सुबह री टेम हुई, सगळा ने भाव बरतायो, एक आदमी रो भाव बचगो लारे। गुरु महाराज बोले, अठे आदमी है, मैं कह्यो थाने रात, निंग करो। अब चारूं मेर देख लियो, लेकिन जैसळ नजर नहीं। गुरु महाराज शुभ दृष्टि लगार देखे तो जैसळ घास रे नीचे सूतो। बोले, घास ने एकानी करो। घास ने एकानी करियो तो नीचे जैसळ। बोले, ले थारो भाव। जैसळ बोले, भाव लेऊं कठूं, दोनों हाथां रे मांयने खूंटा रोपेड़ा पड़्या। गुरु महाराज बैठो करियो जैसळ ने, बोले, ले थारो भाव। जैसळ बोले, भाव लेवता जा तो लारे घणा ही नोरा काढां, अटकतां ही आवा गयो। के तो, के पहली वचन दो, वचन देवो तो भाव लेऊं, नहीं तो नहीं लेऊं। जैसळ विचार करियो, आ ई टेम है, नहीं तो आ तोलादे आपणे नहीं हाथ आवेला। गुरु महाराज, राणी तोलादे बोले, महाराज, वचन देवो, भाव देणो जरूरी है आपां ने। गुरु महाराज विचार करियो कि ज्यादा ज्यादा कांई मांगेलो, ओ आ घोड़ियां पर जीव है ही को, ए घोड़ियां मांगेलो और तो कांई मांगेलो। गुरु महाराज बोले, जा तने वचन है म्हारो। गुरु महाराज वचन दे दियो। बोले, मांग, कांई जोईजे? के मने ये दोनों घोड़ियां और राणी तोलादे म्हारे सुपरत। इती बात सुणी गुरु महाराज एंड का हेठा बैठगा। बोले, रे जैसळ, काळजे हाथ घाल दियो, कठे कागा, कठे कोयल। पण उण टेम रे मांयने राणी तोलादे बोले, हे महाराज, ई दुष्ट रो कियो उपकार मैं करूं, मने जावण दो ईंके साथ में। अण ठोड़ जैसळ रे साथ में देखो तोलादे जी हो जावे और गांव के बारले छेड़े निकले। गायां ने देख और जैसळ केवे, देख तने एक बात बताऊं कि म्हारे घर रे मांयने देणो कोई नी कियो, तू केवे तो दो चार गायां ले ल्यां। तोलादे विचार करियो रे पापी आदमी माने तो कोनी। तो एक मनस्या रूपी नदी बणावे और तोलादे जी तो आपका भी पाणी के मांयने बड़ जावे और पाणी रे ऊपर अधर। और जैसळ जी ने कियो, आ जाओ। अब आ जावे कांई, पग देवे मांयने जको पाणी के मांयने जावे। क्यों, वा तो सत्यवादी ही, भगवान री भगत, लेकिन वो नुगरो आदमी कांई केवे? अरे गोडे आयो नीर तोलादे, गोडे आयो नीर रे, मैं डूबण से डरपूं घणो तोलादे वो। ए जी। ए जी। ओ जी। अबे कड़ियां आयो नीर तोलादे, कड़ियां आयो नीर रे, मैं डूबण से डरपूं घणो तोलादे वो। ए जी। हे ओ जी। दुनिया में रे, दुनिया में थोड़ो जीवणो भाईड़ा रे, दुनिया में थोड़ो जीवणो भाईड़ा रे, ए जी। ओ जी, ए जी। द्वारकानाथ की। गोडे आयो म्हारे नीर ये तोळा दे राणी, मैं डूबण सूं डरपूं घणो। यूं करता करता कड़िया ताई पाणी आयो, कड़िया ताई आयो, गळे ताई आईगो। बोले, बचावे तो आ बचा, नहीं तो ई पाणी में डूबन खत्म हुई जाऊं। उण टेम रे मांयने तोळादे जी बोले, अरे जेसल, काई गमे? अरे करियोड़ा पाप ए परिकास रे मारा जेसल राजा, करियोड़ा पाप परिकास रे जेसल राजा, कोनी रे डूबण दूं पग री रे मोचड़ी रे, ए जी। ए करियोड़ा पाप परिकास रे मारा जेसल राजा, बारी मारा जेसल राजा। ए कोनी रे डूबण दूं पग री रे मोचड़ी रे, ए जी, ओ जी। ओ ले रे पकड़ ले म्हारो चीर रे तू जेसल राजा, बारी मारा जेसल राजा। ए पाप काया रा थारा धोय दूं रे, ए जी, ए जी। द्वारकानाथ की। काई केवे, अरे करियोड़ा पाप प्रकाश रे मारा जेसल राजा, कोनी डूबण दूं पग री मोचड़ी। ओ ले पकड़ ले मारो चीर, थारे पाप काया रा धोई दूं। थारा पाप काई करियोड़ा है जका मने बताई दे। तो जेसल केवणी लागो, ए तोळा, मारे पापां की मती पूछना कियो। माणा पाप करियोड़ा सुणी जणा पाणी में दोन्यूं ही डूब जावां कियो। तोळादे जी बोले, रे तू बता तो सरी, तो काई जेसल आपका पाप करियोड़ा जका बतावे और काई बात बणे देखो। री याडी, ए पाडी ए तोला दे राणी, ए चुगता रे मोरिया ने मारिया ए राणी। ए बोरी में सरवरी एरी पाल ए तोला दे राणी, बारी तोला दे राणी, चुगता मोरिया ने मारिया ए राणी। अभी साचा म्हारा गुरा पीरा रो, नावे दयालु म्हारा, बाजी परमेश्वर म्हारा। ए मीठो रे नाम रामा पीर को रे हे जी। भगत और भगवान की। कांई कवे, फोड़ी सरवरिया की पाळ और चुगता मोरिया ने मारिया और जठे कठई गायां चरती बाने ल्यार तावड़ी रे मायने, फाटक रे मायने बंद करतो। इयां लाग्यो म्हारा पाप। और घणा ने लूट्या, चढ़ती में लूटतो जानी ए तोला दे राणी, मन रा मुकलावा घणा कर्या। और एक सागे भाणजो जके ने कियो खत्म कर दियो, कियो मैं इयांकलो, कियो मैं नुगरो आदमी हूँ, तू म्हाने पापां की मती पूछना। तो जैसल जता ई आपका पाप करोड़ा और सब तोलादे ने बताया, तो जैसल ऊपर आयो पाणी रे, विचार करियो रे आ माया तो कोई और ही है। पाणी के बारले छेड़े निकलिया, जैसल केवणे लागो, हे तोलादे, मैं एक बात पूछूं तने कांई? अरे थारोड़ो साहेबो बता, म्हारी तोला राणी, थारोड़ो साहेबो बता। हे तोला।